सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संविधान पर चर्चा करैत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका, कांग्रेस के माथा पर आपातकाल वाला कलंक न धोआयत। साथे-साथे ऊ ई भी कहलन कि कांग्रेस के सबला बड़गर जुमला आज तक रहल गरीबी हटाओ। संचार मंत्री ज्योतिराव सिंधिया कहलन कि डाक विभाग जल्दीए होयत डिजिटल। बिहार में विपक्षी नेता तेजस्वी यादव कहलका कि जे उनकर सरकार बनत त माई बहिन मान योजना के तहत सभे महिला के हर महीना 2500 रुपया देल जाए। बिहार के नया डीजीपी पद संभालत कहलन कि अपराधी सभे के संपत्ति जब्त करत पुलिस। जन्म प्रमाण पत्र नियन अब अस्पताल में बनावल जायत विकलांगता प्रमाण पत्र। प्रयागराज में निकालल गेल देवत्व यात्रा। संभल जिला प्रशासन खोज निकालल 46 बच्छर पुरान शिव और हनुमान जी के मंदिर। पटना के दीवाल पर बनल पेंटिंग पड़ रहल हे फीका। भाजपा के वरिष्ठ नेता लाल कृष्ण आडवाणी आईसीयू में भर्ती। दक्षिण कोरिया के संसद में महाभियोग प्रस्ताव बहुमत से होयल पारित। 12 बच्छर बाद सीरिया में दूतावास खोलत तुर्कीये। पूर्व फुटबॉलर कावेला साविकी जॉर्जिया के राष्ट्रपति बनावल गेलन। केनार बानाबिघा गढ़ से भेटा हेय बौद्धकालीन प्रतिमा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 538 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैल का। पुलिस वर्दी में रंगदारी वसूलित रिटायर फौजी मनीष के रामबाग से पुलिस कैलक गिरफ्तार। होलकर मंच के संरक्षक वेंकटेश प्रपन्नाचार्य के कैल गेल सम्मानित। फर्जी डोनर कार्ड से 9 लाख रुपया के खून बेच देलन मगध मेडिकल कॉलेज के कुछ फ्रॉड कर्मचारी। नगर प्रखंड गया के घुटिया में 4 जनवरी के आ सकहत बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। चली चलित खेल समाचार। बारिश के चलते भारत ऑस्ट्रेलिया टेस्ट के पहिलका दिन कुल्लम 13.2 ओवर फेंकल जा सकल। ऑस्ट्रेलिया एको विकेट न गिरे देल। हेडरिक्स के पहिल शतक से दक्षिण अफ्रीका पाकिस्तान के हरा के टी20 सीरीज पर जमा लेलक कब्जा। महिला आईपीएल नीलामी आज होए। मुश्ताक अली टी20 ट्रॉफी के फाइनल मुकाबला आज मुंबई और मध्य प्रदेश के बीच खेलल जाए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंडा दिन पर दिन बढ़ रहा है। अपने सबसे निहोरा ठंडा से बचथिन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।